बाप रे बाप, आलू इतना महंगा बनू। बताओ टमाटर तो ले ही लायक नहीं के 200 रुपए किलो बा, धनिया तो 300-400 रुपए किलो बाटे। और वो बिया ओकर तो हुकूमत चलत रहा ताटे के कहाँ से कमा कमा के लाइन जे धरी जे खियाई जा करा के अलग अलग फरमाइश करत रहती है। हाँ कहाँ जतिस रे? अरे पटलहिया जहाँ गलू घूमल न तो कुल तारे माथा साल तुम फाड़ देता नहीं। खाली दिन भर घूमत रहते बेटे ना एने सोने खाली फुसरी हो जाता गर्मी की वजह से। क्या करी, एक तो ओने से कुफुत रहता नहीं, अपन लड़की से कुफुत रहता नहीं। हाँ देखा एक तो ओकर अलगे फरमाइश रहता, हम कहाँ से क्या करी, कैसे कैसे मांग मांग के काची काची बेच बेच के ओकर लेके आओ तने हो खियाओ तने पियाओ तने। अलगे एगो डिमांड पे कर कहते पकौड़ी खाए के ओकर मन करता पकौड़ी खाए खातिर। का कर बड़का घर से उठा के न लेके आइल जाए करा के यही से। का दीदी अभी तक खाना ना बनल है? मैंने कहा तुम का चाहत नहीं चाहे बता दीजिए खोल के, हम ना खाना खाई तू करा जाई। मोटाइले कहिए करल हुआ छोटका देखी तो मुंह से मार के बोली ठीक बनो, हम मोटाइल ना रही जैसे ही रही मोटाइल नहीं रही। देखा देखा हम के आओ ना रे पटलैया आओ तो तरक बता तनी आओ। एगो बात अपन कान खोल के सुन लीजिए ठीक बा? हमरा के सर से खाना बना के खाना का सुबह खानी पहले नाश्ता दीजिए ओकरा बाद खाना हम खाई। देखा छोड़को जौन तू कहलो तौने बनाओ तुझे हमनी के। और वैसे भी महंगाई इतना आ गइल बनू छोड़को पैसा घर में रहत नहीं कहाँ से हमनी के का खरीदिन जा का ना करिन जा। अपन कान में के बेच दी, अपन हार बेच दी, बाकी घर के निमन से चलाई बढ़ हनी न तो बढ़ जैसन सोची तारे चक्कर में तबन मंगलसूत्र सोना वाला बेच देनी। अब का बेची हम भतारो के बेच दी। काहे जरूरत पे तो बेचेंगे पड़ी बुझाई लो। देख लीजिए हमारे से तनी तमीज में बताएंगे कहीं हम बदतमीज तो खुद हनी। तार माई बाबू बदतमीज है सहुर देले में तो बदतमीज ना रहबो तो सही देखिए रहबो। देखिए हमरा माई बाबू के बारे में एक शब्द मत बोली ठीक बाटे नु? हमार माई बाबू हमार देवता हन जा उहे लोग संस्कार सिखौले बटुए कि केहू से कैसे बतिया के बाद ससुर में कैसे रहे के बा। माई बाबू तो तार देवता हन जा ई ना बतल हन जा तार माई बाबू के ससुराल में गोतनी और सास के का दर्जा होला का ना होला। उन्होंने बतौले बन जानो कि एगो नौकर जैसन होखेला तो सही रहेंगे ठीक बा? हमरा के खाना बना के दी जा, हमरा से ज्यादा जबान मत चलाई जा तो हम जाने नहीं जा तुम कैसन हनी। यही घर में नु उ करवा देम नु जन पतो ना चली सब घर बैठी हो जाई। ले जल्दी बना के बताओ हो हमारे घर में लागल है ना देख के डाइन आगल भी आई जादू टोना करके हमारे पूरा परिवार के खा जाई। कैसो कहले हम भतार के ये हम भतारा पर हम एकर भतारा पर हम का हम एकर भतारा हमरा के काम दी। हम का सोच के एकर बियाह करके ले क्या रही चलो गोतनी आई तो करी धरी हमने के मिलजुल के रहल जी। लेकिन ई रहती है हमने संगे नेटन पानी पियल रहती है, जब देखा तब बोलत रहती है हमरा के। एकरे चलते अपन मंगलसूत्र बेच देनी हम दिन रात करत तनी किया तनी पिया तनी तब बोले के सर नहीं के एकर माई में गलती बाटे कोखी में जब माई ऐसा बिया तो बेटुनिया नहीं करसन रही। अब का करो जल्दी बना के दे दी ना तो उहो खातिर घर में बिरतंग मचा के रखले रही एकदम डाइन लेखा नागिन लेखा डसे लगी। बाप रे बाप घर में नु बड़ा गर्मी लगल बाटे वहाँ क्या होता नहीं तो हम कह के अपना घर में नु एसी लगवाई चाहे घर के आदमी कुछो हमरा के का जानो तड़ी जाए। हम नो गाँव अपना रहने नो तो हम अपना घर में हमारे चलते चलत रहे एजो आई तो एजो चलती हमारे चली। हाँ ना तब जानते नहीं कि जानो हम इतना बदमाश हनी तो माई बार कॉलेज रह के अपना काहे खातिर बोलत रहे का बोलत ई बताई कि बिना पूछले डर कहां कोई रही लगा तारी। हां देखी दूर रह के बताई हमरा मेरा रोन तक हट हमरा जवन मन करे तोन को ले हम का रे बताई ना बोला का कमी बा बोला। हां तो सुन ली हमरा घर में एसी लगे के चाहिए। आ कूलर खराब हो गई। हाँ कूलर बाटे तक हटे बाकी एसी लगे चाहिए। हम कूलर में ना एसी में रहम। एसी में रहम हाँ, ठीक बा। हमरा करिया ना क्या होगी कि हमरा गोर बन के रहे के बा। तुझे कहू से लियान के दे तू हमर जान हो ना। हां तो हनी जानो तोहरा खातिर पूरा दुनिया लियान दे एसी और कूलर का बारे तो पूरा दुनिया ना चाहिए हमरा के बस ना हम जोन जोन कहतन तोने करी सुनिए को बात। देखिए हमरा नो घर के नो खाना हमरा पसंद ना पड़ला हमरा खातिर मार्केट से खाना आवे के चाहिए। पिज्जा खाइबू पिज्जा वाला कर देत है क दी पिज्जा क दी बर्गर क दी करी ना हम खाई। ना निक लागी तो बोल दियो ओ सोनी फल फूल घर में लेके रख दी ठीक बनो। हमरा खाना से ज्यादा फल फूल खाए के बटुए। हां गइल बा काहे कि हमरा जल्दी बुढ़ाए के नहीं कि हमरा जवाने बन के ज्यादा दिन रहे के ठीक बा लियान दे। आ सुनिए अगर दूसरा के बात रो सुन ले तो हम अभी घर से चल जाई। ठीक आ दूसरा के बात काहे सुनबो कह दिए घर के लोग के नो कि जैसे मन मेहरारू कहती है वैसा ही करे के बटुए। हम दूसरा के बात काहे सुनब तू हमर मेहरारू हो जीवन साथी हो तब तो तोहार बात ना मानब तो केकर मानब। हाँ बस ये प्यार पे नो हमरा से शादी करनी जी। हाँ रबरा ना हमर कॉल करम न है तो हम नो सब कहता है इनको मैं घर से चल जाई ना जाए देबू
तो ऐसी चल जी बोल। सुनी ना अच्छा चली है आप सुनी वो बात ना देखिए अगर न कोई कुछ कही चाहे कौन चीज कही तो दूसरे के बात मत सुनो ठीक बा। हाँ अगर हम और जान नहीं तो हमरे बात सुनी दूसर के बात हम मानी ले ना मानी ले ना ठीक बात जाई बाजार ले ले आई हाँ। ले आवत है। हाँ ले आई मैं अच्छा तो समोसा ले आई ठीक बा। हाँ ठीक बाटे जाई। हाँ न तो भैया का हाल नु कि जैसे हम सोचत रही वैसा नहीं हमारा मरद मिलल बटुए हमरा अंगुरी पे इशारा पे नाचे वाला देखा तनी का करतै का ना जौन जरी ना करत है इधर काम नौकर के बताइए तुम कि नहीं हम बताओ का जन का करतै सन बाप रे बाप कर में ना फुटल भाई आदमी के आ सोचले रहे कि उ नया गोतनी है ना कु करी धरी तनी कि आराम दियू काहे के आइल बिया ना त हमनी के अपन अंगुरी पर नचावतिया उ काम नहीं काम धंधा क के दी हमने के अपन नौकरानी बना ले बिया। ओकरा के दिन में 3 टाइम चाय चाहिए 1-2 टाइम नाश्ता चाहिए ओकरा के 2 टाइम खाना चाहिए जौन कहती ना तौने आदमी लाला दे तड़न हमनी कहे दादा रे दादा नीमके भात था मारे भात हमनी खियाव जात रहा एक दिन के बाद नु आ मम्मी जब ने खाना बनावे लगनी जब हमनी के पारियर बेटे सुख करे के ताइल भी ऐसा नु के बुझाता कि घर में आगे लगोइली दिया हम काहे के झूठो को बोले जाइन दादा जब दीदी जी ओकरा खातिर नीमन बानी उहे के बना दे तनी त हम तो छोटे बानी हमरा बोलम नु तो खराब लगी कोई के तनके थी बेटा तनके छोटे भी आइल भी शादी ब्याह का 5-6 दिन हो गइल त निकल के तनके बाहरी काम धाम ना कर सकेले तो काहे के करी बिरला टट्टा घर के आइल त भाई राज तो करबे नु करी हमनी ले काम धंधा तो करबे नु करी जाएगा आदमी कहला कि काम करला तो देह ना खियाला लेकिन पटिया पर दर बटना त तनी मिल के आदमी करत त ठीक लागेला उ ना करी हम दादा फुलवा रानी आइल बड़ी हमनी के त गुड़ को फेंक रही जद मुठा के लेके आगुल हटे। हाँ सही बात बोल तू का जाए ओकरा लोग नहीं खे तू का जाता रे हां कि हमर गोड़ा तोड़ देबो हम लंगर हो जाई हम लंगर हो के घूमी हैं ए कन्या देखा तन कि ना एथी में रह के बोले जतना तार लोला चल तना हाथ चलाई तुम त केतना काम को कर ना चली हमर भगवान जी कहले बन कि लोला चलावे के हाथ चलावे के ना हाथ अगर चलावे हम सीख जाइम नु तो कोई बात ना भगवान जी ले पूछ ले रह तू कि कोना घर में गुजर होई सब घर में गुजर खाली लोला के से ना होला देखी हमरे के कुछ बोलम न तुम चला दे अभी इधर चला दे कपड़ा पे देखो जाके दीदी जी पे चली हम त डेराई ना अच्छा तो डेराई लगा तो डेराऊ लगा हमरा सब कुछ आईडिया पता बा की करो के कैसे डेराऊ आज मामत रहा हमरा कोनो फरक वाल ना पड़े वाला बाटे मन करो रा से डेराई ना ना काहे के डेराई हो ना डेराई ना डेराई ना हो सही में हां तो ठीक बा तो हमरा पार्टी हो जाई का हमारे माई बाबू इतना गंदे संस्कार नहीं खन देने कि बड़ा बड़ा आदमी से काम करई हम सुतर रही तोरनी आदमी के संस्कार नहीं कि बाबा माई बाबू सिखैले बन के बेटी कैसे ससुर में रोजला कैसे का कइल जाला। हां तो ज्यादा संस्कारी ना बनल जाला बुझाइल बनला के फायदा औरी मिल जाई ठीक बा मिलल बाटे भगवान जी सब कुछ देले बन घर में सब कुछ भरल बाटे आदमी खाली कर कर खाए के बाटे जोन तोर जांगर नहीं के नामनी के जांगर भगवान देले बा नौकरानी वाली रोरा नौकरानी बानी तोरा नजर में लागत है कि घर के काम को नौकरानी हटे तो हम नौकरानी हनी हनी मान लेनी नो हनी हां त हमर का पड़ेला त बाटे नौकरानी नहीं तेरे बाबूजी देले नहीं खन के हमार बेटे करियो ठीक न जे तेरे के बियाह कर लेबो करे पे हुकुम चलाइए देवर जी पे हमारा पना अभी अपना मर्द से कहते हम देखा जे हम काम करते हैं बका बका मत करे का करे तन मर्दा हाथी को तबे जानते हैं कि कैसन हमारे का करेलन आज न मेरा मौक मारल बड़ान बाबू सोना करत तो हमेशा पहले भौजी बोजी करत रहन हां हां त का चाहत नहीं कि ना कहस मेहरारू अब हमरे बात मानी हन आ जवन को हम तौने करी हन अब हम एगो महीना रमा अलगो होख अलगा हो जे कोनो दिक्कत नहीं कहस तो हमनी के कॉक के नहीं खुद इतना कि हमनी तू अलगा हो जे मन हमनी के दिक्कत होई चाहे तकलीफ होखे लगे खाड़ बनी जाई के जी खड़ा होकर चाहे तेरे भी खड़ा भइल का के हां के नहीं हमरे हां तो जाई ना जैसे बाप रे बाप ई तो हमरो से बीस निकलती है पता हम तो सोचने है ना कि सबन के जात के रकम बाकी हमारे से बीसे भी है तो कुछ भी कर रहा है हम जब सोच ले लिए जोन बात ना उहे करके रही ला कैसे हमरा बस में रहला अब ये भाई भाई में झगड़ा लगा दे तनी कि ना झगड़ा के लगा दे हम अलगा के कह दे हम देखिए अपना मने न जाइहन कि ना भैया जी जब बोली हन तो ई का समझ ली हमर दिमाग हेने से ना लागेला नो तो होने से हम लगा दे बिला बाकी जोन सोची तो उन्हें करीला अभी का जा तनी नो खाना ना बनानो कि तो ओ काते बोलम हां ना तो हमरा के जानते नहीं खिचा काने बानी हुआ के अब तो उनके से लाई जुड़े के पड़ी का भइल हो काहे उदास बैठल बाड़ू अरे रुसल काहे खातिर बा हो का भाई बोला बोला का भाई ये कुछ बोल ले बा बोला कहत नहीं नो के मत छुई का भाई मत छुई तो मत छुई ठीक बा का भाई बताइबू का भइल बोला केहू कुछ बोल ले बा घर में कुछ भइल बा
एसी वाले ऑर्डर दे देनी हां का करे अरे का करे का भाई हैं का करे हम तेरे का ना छे के अरे का भाई ना छेला तार भौजाई मेरे के कैसे बोलती है तो वो बोले तो हम हमसे का गलती भाई एसी कॉल एसी ले आन देनी हां तहार भौजाई ये हमरे के नुआई में हाँ, बहुत तमीज कहले बिया टीका भी आ गइल इंग्लिश में कर दे ही दे तोहरे चल का कहले रहा कि हम जौन कहनु तोने हमरे घर में होखेला तो काहे के तू बोलली हमरे के काहे खातिर तोन कर दू झगड़ा ओ भी मार आज के बाल फाड़ दे मार देखो ना अरे ना ना छोड़ दे अरे काहे बाप रे बाप हम देवरा के मार के कपड़ा फाड़ देबो का हां देखो तो पगला दे का मतलब नहीं के हम देवरा के कुछ बनल रहबो हलवा बलवा लेखा जे कहनी उ ले आके देनी हां तारे के जे आदमी तू मांगा तो तन ला के दे तो तब का तू बोला तो दूसर काहे मजली जानी हमरा के बोलली है तब मछली जानी के जाके बोल घर में चाहे केहू काहे ना बोलो लेकिन इनके के मार का भेल बाजी हमरा देखा ना तोरा से झगड़ा कर दिए का हो हम के काहे जवान काहे जी हम इनका नौकरानी उतरल बनी रोड ट्रैक नहीं हमने ट्रैक कर हम ते घर में महाभारत होई कर हमने डर नहीं है रामायण होखी सुना जो ना हम करे बतावन करो चाहे भाई भाई में झगड़ा लगा दे हो अरे भाई मेरी सुनो ना पहले हम तोरा के जे ले हम देनी ना जे मांग लो देनी ना हम काजी मेहर के गुलाम बनल बानी आ पहिले से रही एक्सियार हो गईनी का कहत नहीं है बनी गन हमर गुलाम का जोन गन तोन करी आ चला में बांध के घूमत चला पीछे पीछे चले पतलूंगा बानी है ना तहनी गोतनी में लड़ाई करत तारी तो हमरा के काहे ना राजा मैडम देखे जारी एहनी के सहूर ना होई हां चलो चलो गुड़ दबा चलो गुड़ दबा चलो अरे आई हे राम अरे। जी थू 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 राम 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 ये करम रह गई आई हे जाए दादा मछली मत बोलो ओकरा चुप के रही जी जब मजे में तो मजा हम काहे न ली ते अपने घर के हो के अपने घरवा के मजा ले चुप रही काहे ना ली जी जब उ आइल भी बियाह से तो ओकर नहीं करम कर्तव्य बनत के तो निकाल देना करवाई ना लेहन ओकर ओकर हम जेठानी ना लगन तो उ काहे नहीं कैसे करत तू मान जाए दे बेसहुर बिया तो तेहू बन अभी और मां जान की काई करती अच्छी अच्छी ऐसा मतलब थूक देते ऐसा मेरा नु रही था जान करे के बतन करसन तोहनी के अपन बाप रे बड़ा उतराई के मेरा नु हसन भी हसन में का झोटा का बारत नु आज तक आगना में कालू के दुआर पर नहीं के पैंट कुर्ता खोल के मरलस त कहन की का कहत रे भौजी